ಹರಿ ಓಂ ಸೌಂದರ್ಯ ಲಹರಿ ಕಲಿಕಾವರ್ಗಕ್ಕೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸ್ವಾಗತ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಕೋರುವವರು ಶೈಲಜಾ ಜಗನ್ನಾಥ್ ಮತ್ತು ಆಶಾ ಮಹೇಶ್ ಹರಿ ಓಂ ಈಗ ನಾವು ಎಪ್ಪತ್ತೇಳನೇ ಶ್ಲೋಕವನ್ನು ಶಿವೇ ऋषे मध्ये किञ्चित् जननि तव तद्बातिसुधिया विमर्धादन्योन्यम् तनुं तनुम्भोतं व्योम प्रविशि दिवनाभिं कुहरिणी ಹರಿ ಓಂ ಇಲ್ಲಿ ಮೊದಲನೇ ಸಾಲಿನಲ್ಲಿ ಎದೆ ತತ್ಕಾಲಿಂದಿ ತನುತರ ತರಂಗಾಕೃತಿ ಅಲ್ಲಿಂದ ಒಟ್ಟಿಗೆ ಹೇಳಬೇಕು ನಂತರ ಸ್ಮಾಲ್ ಪಾಸ್ ಕೊಟ್ಟು ಶಿವೆ ಹೇಳಬೇಕು ತತ್ಕಾಲಿಂದಿ ತತ್ಕಾಲಿಂದಿ तनुतरतरङ्गाकृतिशिवे तनुतरतरङ्गाकृतिशिवे कृषे मध्ये किञ्चित् कृषेमध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुदिया जननि तव यद् भाति विमर्दादन्योन्यं विमर्दादन्योन्यम् विमर्दादन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् कुचकलशयोरन्तर्गतम् धनुम्भूतम् व्योम तनूभूतं योम प्रविश दिवनाभिं कुहरिणीं प्रविश प्रविशदिवनाभिं कुहरिणीं यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गाकृति शिवे यदेतत् कालिन्दी तनुतरतरङ्गाकृतिशिवे कृषे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् कृषे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधिया विमर्दादन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् विमर्दादन्योन्यम् कुचकलशयोरन्तर्गतम् तनूभूतम् व्योम प्रविश दिवनाभिम् कुहरिणीम् तनूभूतम् व्योम प्रविशदिव नाभिम् कुहरिणीम् यदेतत्कालिन्दी तनुतरतरङ्गा कृति शिवे कृषे मध्ये किञ्चित् जननि तव यद्भाति सुधियाम् विमर्दादन्योन्यम् कुचकलशयोरन्तरगतम् तनो भवतम् योम ಕುಹರಿಣಿ ಹರಿ ಓಂ ಎಪ್ಪತ್ತೇಳನೇ ಶ್ಲೋಕದ ಭಾವಾರ್ಥ ಹೀಗಿದೆ ಮಂಗಳಪ್ರದೆ ಜನನಿ ಯಮುನಾ ನದಿಯ ಸಣ್ಣ ಅಲೆಯಂತೆ ಕೃಷವಾದ ನಿನ್ನ ಸೊಂಟದಲ್ಲಿ ಬಹಳ ಚಿಕ್ಕದಾಗಿ ತೋರುವ ವಸ್ತುವು ಅಂದರೆ ರೋಮಾವಳಿಯು ಯಾವುದು ಎಂದು ವಿಚಾರ ಮಾಡುವ ವಿದ್ವಾಂಸರಿಗೆ ಕುಂಭಗಳಂತಿರುವ ನಿನ್ನ ಎರಡೂ ಸ್ತನಗಳು ಪರಸ್ಪರ ಒತ್ತುವಾಗ ನಡುವೆ ಇರುವ ಸ್ಥಳವು ಸಣ್ಣಗೆ ಆಗಿ ನಿನ್ನ ಹೊಕ್ಕಳಿನ ಗುಹೆಯನ್ನು ಪ್ರವೇಶಿಸಿದೆ ಎಂದು ತೋರುವುದು ಹರಿಹಿ ಓಂ